जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है अपन चैनल नेहा छोटू साहू में। संगवारी हो, आज ना मैं पहली बार अपन मोहल्ला के गौरी गौरा देखे बर जाने वाली हूँ, तो ओकर लिए एक्साइटेड, उत्सुकता है मोला कि यहाँ कैसे होथे। गाँव में तो खैर देखे हूँ, लेकिन शहर के कैसे होथे, इसे करके तो बहुत टाइम से। अभी मैं बतात हूँ के बजे से उठ गई हूँ, 4:30 बजे के उठ गई हूँ और नहा वहा धो डाले हूँ, 5 बजे तक नहा वहा के रेडी हो गई हूँ मैं ह। अउ मैं ह खाना वाना घलोक अधिया मोर बन गे हेबे, दिखा। ये करा संगवारी हो, एमे कुमड़ा कोचई दोनों मोर तला के रखा गे हे, दाल बन चुके हे, भटा वगैरह ल काट डले हूँ, प्याज काट डले हूँ, अउ एकर बड़ा बनाए बर दाल भी पीस डले हूँ मैं ह, और प्याज ला काट के फ्रिज में रख चुके हूँ। एदे ज़्यादा झाग रथे ना, ओकर वजह से। भात बनाहूँ, आहूँ। अभी बजिस हे 7, 7 होइस हे अभी। ये दे माँ अउ लड्डू घलोक उठ गे हे आज, त लड्डू घलोक जात हेबे। चल चल कहत हे, रोक ली। हमन ह अभी मस्त, बहुत दिन से इच्छा रहिस, पता है, शादी के बाद ले मैं पहली बार जात हूँ। 4, 4.5 साल हो गिस मोला। मुँह देख, गाड़ी वाला जावत हे, मुँह देखथे काय करत हे कहिके। आगे हूँ, लेकिन एकदम मुँह देखा सब झन त अच्छा नहीं लागत। बाजा वाला मन अभी आइस हेबे, टाइम होगिस, हमन जावत हन, खाना वाना बनाना है, ड्यूटी वगैरह जाही न, तेकर वजह से। ए तरफ के मोहल्ला में पहली बार आए हूँ, रास्ता में मैं आए नहीं रहे हूँ। त उही तो कहत हूँ, एके जगह होथे, सबो एक साथ निकालथे, अउ ये मन कैसे अलग-अलग, गौरा ल अलग रखे, अउ गौरी ना दूसरा घर रखे, मतलब बेटी बेटा के शादी होथे ना, त बेटा वाला मन बेटा रखे, बेटी वाली मन बेटी रखे, ऐसे। अभी ओकर का का होही, ओकर बाद फिर जाही संघेरही ओकर मन के, बिदा विदा नहीं होहे कहत हे अभी, ऐसे ऐसे ही। हो एकरा देखो, बनात हेवे तिहार के रोटी, माँ बनात हे। माँ के रहत ले नो टेंशन। अब एकरा आटा सान डले हे, मस्त गुजिया बनाही। काय गुजिया कथे का? गुजिया अउ काय काय तो? उसली? वाह, पगली, बिड़िया अउ उसली कुसली का बनाही? बिड़िया अउ उसली बनाही गा। अब ये दे मस्त, एमे स्पेशल का का डला हे, मैं बतात हूँ आप मन ला। खोवा डला हे, खोबरा डला हे, अउ बादाम डला हे। मस्त। हाँ, काजू नहीं रहिस हे, काजू भी रहतिस त मस्त। ए टाइम तुमन लाए हो पिस्ता विस्ता, सबो चीज लाए हो, लेकिन काजू कहाँ नहीं लाए हो भाई? अबे लइका ल देखो लंग ला। आई, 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 आई। ये तरफ डला गिस कढ़ाई में, ये दे, एकरा बचे हे आधा ह। एकदम सावधानी से करे लगथे एला, समोसा बनाबे तेला अउ एला। एक आध कन कुछ होइस कि फुट जाही, मसाला पूरा निकल जाही, ऐसे ऐसे। एकर बन गिसे गुजिया, सॉरी, उसली कुसली का कथे एला, नाम याद नहीं आय धरे मोला, गुजिया के याद आथे। मस्त फूले फूले वाला। बनाथे अभी बिड़िया। एकरा अउ ये दे मिक्सचर बनाए बर अउ बेसन घोल चुके हे, रखे हे। एकर हमर गुजिया, काय कहते, उसली कुसली बन के रेडी हेवे। बेसन, हाँ। ये बन गिस अपन के गांठिया, ये दे। अभी अउ डला हे कढ़ाई में, अउ उद्घाटन करथन। रोटी बनाए हन, ते ह ये दे मिक्स करत हे, मक्का चिवड़ा वगैरह फोड़िस हे, ये दे माँ हम चिवड़ा, सॉरी, मक्का फोड़िस हे, चिवड़ा नहीं फोड़े हे, अउ फल्ली दाना कम कम डाले, मस्त। घर के मिक्सचर एकदम मस्त लगथे। अभी एक कन चाशनी एक्स्ट्रा होइस ना, त एहू मन में उसली में डाल दिथे, अउ एमे बिना चाशनी वाला हरे ह बिड़िया। एकर माँ खिलात हे खिचड़ी, ये दे गौ माता ला। ले देख मिलथे ये डहान शहर में, गाय वाय नहीं मिले ल धरे।